आज है सोमवार टेवी नवंबर मंडे ट्वेंटी थर्ड नवम्बर कल जो पालक बॉइल कई तो गर्म हुई तो रातों ये दिनों बहर छो तो हाँ थधा शराब न थी थन हाँ इनजा हिस्सा टाइ रखा ना वा हर साइज छाप छाप पचाण कीमो भी कल वही आई हम कीमो अमो जो लंच में ये उठंद मटर कीमो अदरक थूम भी मां जो पीसे रखी उहा ॼनी वई आहे इन खे हाणे बॉक्स में विझणो आहे हिते उहो ई रुटीन जो कमु आहे माई कमु करे वई कमु वारी साम्हूं तव्हांखे बरणी नज़र थी अचे सुबुह जो मां इहो गिहु कढियो मलाई राति जो कढी रखी खीरु कढी वियो आहे ऐं तकिड़ो वेलण सुबुह जी मानी पचायमि त हिते ई छॾे ॾिनो छो त हाणे वरी मंझंदि जी मानी पचाए पोइ फाइनली हिनखे धोआरे पोइ अंदरु कंदसि सो ॾींहं जी इब्तिदा थी वई आहे ऐं कम जी बि इब्तदा थी वई आहे सो हाणे हीअ सभु कमु जेके आहिनि कंदमि पोइ लंच जी तयारी कंदमि अॻियां जेको कुझु थियो उहो तव्हांखे ज़रूरु ॿुधाईंदमि टाइम थियो आहे साढा ॿारहं मुंहिंजो कीमो मटर पची वियो गरम तकरीबन ऐं तारीख़ घर में आहे घर मां तूं कमु करे त मूंखे चयमि त मथां मूंखे चांवर बि लाहे हणे ॾिए छो त चांवर शौक़ु सां खाईंदो इन करे उहो मथां चांवर लाहियो आहे इहा हाणे साफ़ु करे भिॼाईंदमि अॻियां घणी लिस्ट आहे कमनि जी जेतका उन शेयर करे सघियमि त उहा शेयर ऐं हितां सॼो जेको आहे सिन साफ़ु थी वियो साम्हूं मलाई जो प्यालो पियो आहे जेको सुबुह जो ख़ाली कयुमि उनखे धोआरे रखियो आहे वरी ॿी जीअं जीअं मलाई जमा थींदी थी थी त फ्रीज़र में प्यालो रखंदी आहियां त उन में विझंदा वेंदासीं अॼु ॿाहिरि झुड़ आहे इलाही हवा जेको आहे हवा त हल्की आहे पर ॼणु थी

त सोचां थी त केॾीमहिल थी कुझु करे सघां शाम जा तकरीबन पंज थियण वारा आहिनि ऐं मूंखे पंहिंजो रओ ठाहिणो आहे पर किनारी ईअं ख़ाली ख़ाली आहे त मूंखे अजीब थो लॻे त मां हिनखे ब्लैक कलर जी पटी हणंदमि हिनजे किनारीअ ते सो इहो मां थी इन so, में मूंखे टाइम लॻंदो यकीन एतिरो टाइम लॻी वेंदो जो टे पहिरीं जी हाणे निमाज़ पढ़ी पूरी कई आहे त साझी जी निमाज़ ताईं मां इहो ऐं उनखां अलावा जेसिताईं मां इहो कंप्लीट थी कयां तव्हां हीअ ॿ टे तस्वीरूं आहिनि इहे ॾिसी वठो त हीअ छा डिटेल मां तव्हांखे पोइ थी हीअ मोटर हथ सां पेंट थियल आहे यकीन ईंदो हीउ असांजो रिश्ते कज़न आहे ॻोठ में उनजे घर मां वई हुयसि त हीअ हुनजी मोटर हैरान थी, थी वियमि ऐं उनजा मां कुझु कढी वरिता हैरत अंगेज़ डिटेल कमु हर नंढे नंढे हिन पुर्ज़े पेंटिंग थियल ऐं ॿिए दफ़े अगरि मुंहिंजो कॾहिं वञणु थियो त वीडियो भरे ईंदमि हीअ चारि पंज तस्वीरूं मां वटि आहिनि हीउ ॾिसो टाइरनि जे मथां वारो बि जेको शेड हूंदो आहे नाला नथा ना अचनि ऐं में जेके रंगीन लोह जूं तारूं आहिनि उहे ॾिसो उहे सभु अलॻि अलॻि रंगनि पेंट थियल आर्टिस्ट आहे अदो जंहिंजी हद न आहे इहे ॾिसो त हथ जो कमु थियल त उनखां सवाइ बि हुन हिकिड़ो पंखो पेंट कई उन पिक्चर में ही हुन जी मोटर साइकिल जी पेट्रोल पेट्रोल वारी टंकी ऐं मथे हेॾा टॉप ते पंहिंजो राइट हैंड ते ॾिसंदो नालो बि लिखियल अथसि त वॾो माशा फ़नकार आहे शौक़ीन आहे इलाही हुनजूं घर में शयुनि ई पंखो ॾिसो ही पुराणो पेडिस्टल फैन उनखे इहो पेंट कयो अथईं त इंसान जे अंदर में आर्टिस्ट जॾहिं हुजे थो न त उहो किथे बि उहो हुन खे पंहिंजो ज़ाहिरु करे थो छॾे निमाज़ बि पढ़ी वरिती रए खे पटी बि हणी वरिती इहा हिन जो बेक साइड आहे ऐं हिन जो फ्रंट साइड आहे

उनजे घर जॾहिं मां वियमि ॻोठु त इहा मोटर साइकिल बीठी मां हैरान थी वियमि मा है मां सम्झो अॻितां प्रिंट कराई हूंदी त चयूं था न पाण प्रिंट कई अथई उनखां अलावा भित ते बि हिकु ॿ मोट ठहियल हुयसि मथे बड हाउसिस ठाहियाईं उहे पिया हुयसि त मूंखे हिन सभिनी खां वधीक उन महिल मोटर साइकिल अट्रेक्ट कयो त so, मां हिन जूं कुझु तस्वीरूं कढी वरितियूं सो उन महिल मुंहिंजो चैनल जे लाइ वीडियोस ऐं व्लॉग्स ठाहिण जो कोई व्लॉग्स न ठाहिण जो कोई इरादो हुयो सो ॾाढी वणी मूंखे

ऐं अॼु सोचां थी त कुझु शयूं जमा कयां जेके मूंखे कंहिं इवेंट लाइ मोकिलिणियूं आहिनि पंहिंजा सैम्पल जंहिंजे लाइ मां इहो कुशन कवर ऐं बास्केट ऐं इहे कुझु शयूं ठाहियूं आहिनि कुझु मां वटि ऑलरेडी ठहियलु पेयूं आहिनि त सोचां थी उन्हनि खे हिकिड़े जमा करे गॾु करे छॾियां वक़्तु खां अॻु में तकड़ि में अनाउंस नथी कयां डिस्क्लोस नथी कयां इन शइ खे छो त अलाए न थिए पोइ माण्हू शर्मिंदो तंहिंजे करे उहो टाइम सां कंदमि बहिरहाल मां त जीअं कमु कंदी रहंदी आहियां उहो कंदी थी रहां सुभाणे जे लाइ बि सोचां थी त का न का शइ ठाहियां अॼु तारीख़ बि घर में हुओ त लंच मूंखे प्रॉपर ठाहिणो पियो रोज़ु असां माउ धीअ हूंदी आहियूं कमु वारी माई हूंदी आहे का चङी शइ हूंदी आहे त हुनखे ॾेई छॾींदा आहियूं बाक़ी पाण असां कुझु न कुझु खाई विहंदा आहियूं जेको मोस्टली मां तव्हां सां रोज़ु ई शेयर कंदी आहियां इहा ज़िंदगी आहे इहो रुटीन आहे ऐं मूं सोचियो त कुझु न हुजण खां कुझु शेयर न करण खां आहे त कुझु न कुझु शेयर करे ऐं काफ़ी माण्हू फरमाइशूं कनि था मुख़्तलिफ़ रेसिपीस जी त मां कोई कुकिंग एक्सपट न आहियां मां सिर्फ़ु उहे रेसिपीस ठाहींदी आहियां जेके मां पंहिंजे घर लाइ ठाहींदी आहियां त हीअ हिकिड़ी मां अॼु शेयर कई मां वीडियो तरियल गोभी जी उहा मूंखे कंहिं छोकिरे मोहम्मद कामरान त गोभी या तरणु सेखारियो मूं चयो मां टमाटा ऐं मिर्च विझी कॾहिं न तरी आहे मां हिकिड़ी नमूने सां तरींदी आहियां उहा बि तव्हां

प्लांट्स तव्हां सां अॼु शेयर कया त हुननि खे मां कुझु ख़ासि टाइम नथी ॾियां बसि जल्दी जल्दी पाणी ॾेई थोरा घणा पन वन कढी अची वेंदी आहियां त कुझु घणो उते न डेकोरेशन कई आहे न कुझु ॿियो त एॾी डस्ट एॾी डस्ट थी पए हर शइ ते जो अॼु साफ़ु कयो सुभाणे ते वरी साॻी हालत आहे त उहो बि मूं वटि जेको आहे कुझु ख़ासि नाहे ॿियो त घर जी डेकोरेशन जूं इलाही सारियूं वीडियोस शेयर

मूंखे उमेदु आहे त माइंड न कंदो ऐं ख़ासि तौर ते अॼु जो, जो व्लॉग उन्हनि लाइ आहे हर हाल में रोज़ जो व्लॉग दिसन चाहिनि था तो कॾहिं कॾहिं ईअं हूंदो आहे न त रुटीन वर्क हूंदो आहे साॻी शयूं हूंदियूं मूड न हूंदो आहे कॾहिं न चाहींदी आहे कॾहिं मतिलबु मुख़्तलिफ़ मसइला हूंदा न हूंदो आहे त सो मूं चयो त न हुजण खां कुझु हुजणु बहितरु आहे समथिंग इज़ बैटर देन नथिंग सो इंजॉय कयो इनशा अलाह चयो त सुभाणे वरी